अस्सलाम नाज़रीन, सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवां मोहम्मद पवार शामिल करूं था हिन वक्त जो खबरूं। नाज़रीन, सॻियूं बरसां रईस शाहनवाज़ खान खुश्क जी लांढी लॻ वेठल जोगी बिरादरी जे ॿिनि घरनि खे अचानक बाहि लॻी वई, जंहिं सबबि घर में पयल सोना ज़ेवर, अनाज, हंध, खटूं, थांव समेत ॿियो कीमती सामान सड़ी रखी वियो। बाहि मुतासिर जोगी बिरादरी जे माण्हुनि जो ॿारनि बचे माली मदद लाइ एहतिजाज। सिंध ऑनलाइन टीवी जे रिपोर्टर लाला इशफाक भागत मौजूद नेशनल प्रेस क्लब सॻियूं जे सहाफ़ियुनि अॻियां मंज़ूर हुसैन जोगी, अनवर अली जोगी ऐं ॿियनि ॾाहरींदे चयो त असां ग़रीब मिसकीन माण्हू आहियूं, पिनी बचण जो पेट गुज़र कंदा आहियूं, पर अफ़सोस जो असांजे घरनि खे ओचितो बाहि लॻी वई, जंहिं सबबि घरनि में पयल समूरो अलॻि तलॻि सड़ी खाक जो ढेर बणिजी वियो आहे, जंहिं सबबि हिन गरम मौसम में खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार बणियल निठण उस में मासूम बचड़नि समेत वेठल आहियूं। असांजी हर आमो ख़ासि वसवारनि खे अपील आहे त ख़ुदारा असांजी माली मदद करे असांजे मासूम बचड़नि ते रहम कयो वञे। वधीक खबरुनि जी अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।